Vitaso unto Sargita Devlolo Sonsra Sasnik Chiv Divcha Baba Todalo Vartur Banya Jivitaso Sagle म्हणा जीविताचं उठवतो सर्गिता देवलो जेजू आमच्या मुदासा सगळे म्हणे आम्ही संसारात सासनिक जीव दिवच्या पापात तो दाटलो सगळे जेजू हात उठवून म्हणा जीविताचं उठवतो सर्गिता देवलो संसारात सासनिक जीव दिवच्या संसारात सासनिक जीव दिवच्या Papanto John chapter 6 verse 35 Tuche lagi yetato que disbuque un sona Vaisumya Tuka satmantato que disbane un sona दोन्ही हात आमच्या मजा पडला म्हणा हांव तुका सत मानता सुम्या म्हणा हांव तुका सत मानता हांव तुजेर पातयेता जेजू हांव तुजेर पातयेता हांव तुजेर पातयेता जेजू वडत हांव तुजेर पातयेता जेजू तू आरामानी अंत हांव तुजेर पातयेता जेजू तू आरामानी अंत तू आरामानी अंत हांव आमचे हांव तुजेर पातयेता जेजू दोन्ही हात वयर मार म्हणया वडतळ म्हणया आणि वडतळ म्हणया आमचे जणकलांचे जबाब हांव तुजेर पातयेता जेजू म्हणया तू आरामानी अंत तू म्हजे सासणीची भीत तू म्हजो गुण करणार तू म्हजो वैस तू म्हजो आधार तू म्हजो आधार तू म्हजो भरवसो तू म्हजे कष्ट परिहार करूं शकताय तुवें म्हजी पिडा तुजेर वमयलाय तुवें म्हजी पिडा तुजेर वमयलाय म्हजे उणेपण तुवें घेतलाय म्हजी अस्कत काय तुवें घेतलाय म्हजी अस्कत काय तुवें घेतलाय म्हजे पाताक तुवें तुजेर घेतलाय म्हजी अस्कत काय तुवें तुजेर घेतलाय म्हाका तुवें सोडयलाय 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 सर दुश्मनाच्या पोदवेतावन सगळ्या वायटातावन थोड्याच्या पोदवेतावन तुवें म्हाका सोडयलाय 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 हालेलुया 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 सगळ्या बशे घडी आमचे कोंते भायर काडया सगळी सांगात म्हणया वेळार सतमंता देवा सर्वपदवीधरा बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सोम्या जो पवित्र आत्म्यारी गर्भी समलो आमकां मरेता सन्मलो पोन्स पिलाताका ताणें कस सोसले ताका कुर्सार सोडलो तो मेलो आनी ताका निकेलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ल्यातलो जिवंत जालो सर्गार सोडलो सर्वपदवीधर देवबापाच्या उजव्याक बसला थंय तो जिव्यांनी मेल्ल्यांची मनसुबी करून घेतलो सतमंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभे भक्तांचे एकता पातकांचे वसणे कुडीचे जीवनपण सस्याचे जीवित आमेन आमच्या पसर्गींच्या तुझ्या पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुझी कशी सरकार जाता तशी ह्या संवसारांत जावं आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां नमान बेकृपा मरलेले समितीचे संगता श्रेम देव सेवन स्टेम फॉर इश जेजू भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या नमान बेकृपा मरलेले समितीचे संगता श्रेम देव सेवन स्टेम फॉर इश जेजू भगवंत मरे दोच में आमाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या
Man beger pemberlele sumitiche sangata stram the seven same for the Jesu. Bagaimana doa में हम आप यहाँ खाते विनती कर आता निम चामरण चला महिमा बापा आणि पिता आणि पवित्र आत्म्या जाणीकले सांगता म्हणूया ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सुम्यानी सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपूर्णतेपासून Psalm chapter 8 verse 1 म्हणता सरेस पर आमच्या सुम्या कितले वर्ते नाव तुझे सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा सगळ्या पृथ्वीचे तुझे नाव वर्ते जावन आसा आज मागे त्या नावान आमकां सुटका आनी सरवण हेळो आमची हस्कत काही उण्यापण जेजूच्या हातांत समर्पण दिवया प्रत्येक तरान आज आमी एंग्जायटी आसा जाफर खंयची वायट सकत आमच्या जिवितान काम करता जाफर भिरांत कावचणी हस्कत काय अडकळ्यो जाफर मुखार वचूंक जायना सलवणी आज मुखल्या पावडा पांय दवरता आसतना परतो आमी सकयल पडला भरचो अनुभव आमच्या जिवितान भोगून आसा हे सगळे समस्येत हांव जेजू मात्र आमकां सुटका आनी सरवण लाभूंक शकता इन्नर रूट्स कॉन्शियस माइंड सबकॉन्शियस माइंड अनकॉन्शियस माइंड आमी सुमेचे समर्पण दिवया इन्नर रूट्स आमच्या काळजा पडले घाय कोणे आमकां दुखयला अन्याय केला वायट केला कोणे आमकां घात केला आमचें नांव पाड केला जांफरो आमी हुद्द्यार आसतना आमकां सकयल घाला ट्रान्सफर दिता आसतना पयलो बरो हुद्दो आसलो आतां तुका सकलो हुद्दो मेळ्ळा निमाणो हुद्दो मेळ्ळा जायते कन्फ्यूज आसाय जायते टेन्शनार आसाय आनी ते व्यक्तीचे रागार आसाय आज बक्षीस जेजूच्या नांवान देव तुका परतून त्या सुवातेर वयर काडटलो आज सुम्याचे म्हाका तुका खालतो कर परतून तो सुमी तुका उंच बारतलो आयिल्ल्या परिस्थितीर होंदवून रावं नाका तुका उंच बारतले त्या सर्वंदराचेर तुका उंच बारता सुम्याचेर पात्यणी दवर शांत राव परतून समस्येत जेजू तुका आज सुटका आनी सडवण प्राप्त करतलो दोनी हात आमचे वयर बारया सगळे जेंट्स सांगाता म्हणूया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या परिपूर्णतेपासून या वेळा माग्या आमच्या मोगाचेनो रोमन्स चॅप्टर 8 वर्स 31 म्हणटा की जर देव आमच्या पक्षान आसा तर तुझे विरुद्ध रावतलो कोण आसा आज माग्या प्रत्येक जॉन चॅप्टर 14 वर्स 27 म्हणटा की हांव तुका समाधान दितलो देव जावन आसा आज माग्या आज इस्रायलान सगळे झुगडे झूज आज सगळी कुशली राष्ट्र उसांबळ जाला जांफरो कितें मनोभेद थंड इरारे बेजारे तांचे मदें आसा युक्रेन रशिया उबारया मणिपूर उबारया प्रत्येक थंय ते उसांबळाय झगडी झूज मनोभेद थंड आमच्या कुटुंबांत अशेच कितल्या पुटी आज झगडे झूज उसांबळे हर एक दिसा उदिवन उरता आसा आज माग्या प्रत्येक आमच्या कुटुंबा खातीर आज आमच्या घराब्या खातीर आज समाधान आमच्या कुटुंबांत भुरग्यांनी सगळें आवय समजना आवय सगळ्या भुरग्यांक समजना गोबेलामध्ये मनोभेद थंड विंगाडपण दुबाव राग आज भावा भयणी मध्ये कोर्टान केस आज जाग्या खातीर वाट्या खातीर पैशा खातीर वर्सान वर्सां आज आमी केसीन लोळटे आसा आज देवसरचे प्रेरण आमकां नाका त्या पवित्रात्म्याचे प्रेरण नाका चलया जिवंत जेजू आराधन करता आसतना सम्या धाड तुज्या पवित्रात्म्या असले सगळे उण्यापण हे ल्हानशा 2 सण जाग्या खातीर 5 सण जाग्या खातीर एक ल्हानशा वाट्या खातीर वर्सान वर्सां आमी झगडटे आसा आज आमचे भितर मनोभेद थंड इरारे बेजारे पयस सुदी ताचे तरी मनस्ताप आमच्या मोतींत आज आमच्या मोती समाधान ना पिडा आमच्या जैत वरते आसा हे सगळं मनस्ताप आमच्या जिवितां भायर सुदी देवसराचे सगळे कुतांत्रां ताची उण्यापण ताची अडकळ्यो सगळे वायटपण आमकां सोडून सुदी म्हणून दोनी आमचे हात वयर बारया नेट्ट दोनी हात वयर पुरो जाला रे ओडना ल्हानसो मोठो प्राचित करया असले सगळं संकळेत
सुटका मेळच्या खातीर सगळे लेडीज सांगात म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खूण आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पतकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पतकाच्या पहिल्या कोरिंथीयांत 23:16 म्हणटा की आमकां तू देवाचें मंदिर देवाचो आत्मा तुजे भितर वस्ती करन आसा आज प्रत्येक तरान माग्या म्हज्या मोगाचें आज तूं जावं देवाचें मंदिर दोळे कडेन दाम हात तुज्या काळजार दवर तुज्या ह्या देवाच्या मंदिरांत खंयची वायट संवय आज रास करता आसा की राग द्वेष मोसोर गर्व बेबद्यापण ड्रग्स जांफ्रो विंगड ते आशा वनवण्यो नाका जाली पिंतुरां पळोवची जांफ्रो शिराप घालचो असली संवयो आमचे भितर रास करता आसा की आज माग्या आज देवतान आमी पयस आसाव गी वायट संवय आमचे भितर रिगोवन बसल्यात गी असले सगळे सांकळ्यो आमचे तो सण पयस आसूं जेजूच्या अमोलीक रक्ताक सुटका मेळची तर माग्या सुटका मेळची तर माग्या तुमच्या घराब्यान कोणी अस्कस जाला जाल्यार वायट संवय सांपडला जाल्यार जेजूच्या नांवान मागायचे दिसा प्रत्येक तरां असले अभूत आत्म्यातावन वायट पदव्यतावन आज तुमच्या कुटुंबात सुटका लाभून दी बेबद्यापणाचे आत्म्या काम करतात की जांफ्रो ड्रग्साचे आत्म्या काम करतात की अनिष्काळपणाचे आत्म्या काम करतात की राग असो दुबाव असो वायट शक्तीची पदवी काम करता की येवकरची दैवी सगद तुमच्या कुटुंबाचेर आज देवन येवं दी प्रत्येक जाकेवाच्या घरांत आयिल्लो जेजू जायरसाच्या घरांत गेल्लो जेजू तसो जेजू आज आमच्या कुटुंबांत येवच्या खातीर माग्या आमचे सगळे उण्यापण दोनी हात आमचे वयर उबारया प्रत्येक तरेन तिसऱ्या मिसऱ्या माग्या आमच्या कुटुंबांतले उण्यापण आज आमी खंयच्या संवयेंत आसा जाल्यार ह्या संवयेंत सुटका जोडयोचे खातीर दोनी हात आमी वयर उबारून सगळे दादले आमी सांगाता म्हणया जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पतकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पतकाच्या परिपूर्ण साम 127 वर्स 2 म्हणटा की सकाळी तो रात मातशें तूं घाम गळयता आनी जोडटाय सगळे व्यर्थ असो देव आपल्या भुरग्यांक निदेन दितालो आज आमी जायत्यो जोडला आमचेले कांयच ना बिजनेस लॉस जाला जांफ्रो रिणार आसा लॉनार आसा आज जाग्याचेर घराचेर लॉन आसा ते फारीक करूंक जायना दिसान दीस आमी रिणान बुडते आसा आज सगळे आमचे रीण कश्ट इरारा जेजूच्या समर्पण दिव्या भायर वचून ट्राय करता जांफ्रो हायर स्टडी वचून ट्राय करता जांफ्रो आज पयशे ना आज कश्टांत आसा हे सगळे समस्ये जेजूचे युक्रिस्त जेजूच्या समर्पित करया ताची दैवी अनुभव करना परतून दोनी हात वयर बारया सगळे लेडीज वाडताळ म्हणया
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची घोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या परिपूर्णापासून पांचवो मिस्य सगळे आमचो हात उक्ते दवरया आणि मागया. सकाळी तान येदो मनशेर त्या सुम्याच्या हजारपणा तुम्ही असल्या ताचे उतार आयकला, तुम्ही ताचे उतार आयकला. आज मागया ताची दैविक सगत आमचे देवना क्षेत्र मागया. आज सगळं तुमचे कुटुंब ॲक्ट्स ऑफ अपोस्टल चॅप्टर 16 वर्स 31 दंतचे कृत्यान 20:16 वळी 30 आणि 1 म्हणटागी प्रत्येक तूं बचाव जाताले, तुझे घराणे बचाव जाताले. आज तुवें बचाव जावंक जाय, तुझे घराणे बचाव जावंक जाय. विश्वासान माग, विश्वासान तुवें बचावी जोड घेवंक जाय. आनी कुटुंबांनी बचावी जोड घेवंक जाय. आज प्रत्येक जुवां प्रमाणे शुभ 15 वळी 7 म्हणटागी आयच्या दिसा देवाचे उतार म्हणटागी तू मुझे ते रावशी जाला. आज तू मुझे ते रावताय जाल्यार खंडीत जावन तू आशीर्वाद अनुभव करून घेते. आवळा दोन्ही हात आमचे उक्ते दवरया. सगळे आमच्यो गरजो युट्यूबर हजारो लोक तुम्ही मागण्या पळोवन आसात, मात्र नाही कंटिन्यू तुम्ही लाईव्ह चॅट करते आसात. देव तुमच्या घरचे पावून दी, येवकरी सकत तुम्हाला स्पर्श करून दी. आवळा स्पर्श करून दी. जावं तू कष्टान आसाय, दुकान आसाय, रिणार आसाय, असं संपल्या भुरग्यांचे देणे ना. आज काजार सैरिक सोदूस थकून गेलाय, कामा खातीर भायल्या गांवांत आसाय, तुजो एम्प्लॉयर ना, तुका एम्प्लॉयर आज मरण पावलो जांफरो, एम्प्लॉयर नासतना दीस करते भियान दीस करते आसाय. आज विजा मुग्धात आयला भिरांती तू दीस करते आसाय. परतून तुका भारत इंडिया घेवंक नाका. आज तू कष्ट नासाय, जेजू लेगी माग, कित्याक एका उतरान सगळे घडोवंक साध्य आसा. त्या जेजूच्या पातयेर दवर, त्या जेजूच्या पातयेर दवर विश्वासान मागे वेळा. कित्याक लूक चॅप्टर 1 वर्स 37 म्हणटा की देवाक असाध्य म्हणले कितें आसना. खंयच्या देशांत तू गेलाय त्या देशांत तुझ्या खातीर त्या देवाक एक काम दवरूंक साध्य आसा. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया वडत हालेलुया हालेलुया हालेलुया. दोन्ही हात वयर बारया, दोन्ही हात. हालेलुया हालेलुया हालेलुया. सम्या हांव पाती येता आनी वडतळ्यान आनी वडतळ्यान आमची जबाब. सम्या हांव पाती येता. सम्या कामनातल्या हर एकल्या भावबिणांक त्याच देशांत एक काम मेळूंक तुज्यान साध्य आसा म्हणून. सम्या आज पिडेन कांटाळटल्या हर एकल्या भावबिणांक त्या पिडेतान सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून. हरी अस्कत करता म्हाका सुटका लाभूंक तुज्यान साध्य आसा म्हणून. हालेलुया. दोन्ही हात वयर बांद सांगात म्हणया. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. वडतळ्यान जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. वडतळ्यान जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या पाशामारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर.
जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामारीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हे भगवंता देवा, हे भगवंता बळवंता, हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. हालेलुया, हालेलुया. सगळ्या आम्ही बरव्या म्हणजे मगाचनो देवाचे उतार म्हणटा की आज प्रत्येक तरा माते प्रमाणे शुभ वार्ता मॅथ्यू चॅप्टर 8 वर्स 17 म्हणटा. मॅथ्यू चॅप्टर 8 वर्स 17 असे पूर्ण झाले. इसाया प्रवादीन सांगले ते आमचो रोग ताणे आपणाचेर घेतले आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. हालेलुया. हालेलुया. दोन्ही हात आमच्या वयर बारया, दोन्ही हात आमच्या वयर बारया. प्रत्येक सगळे म्हणा आमचो रोग ताणे आपणाचेर घेतले. आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले. आपले रोग ताणे आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले. आमचे रोग ताणे आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले. आमचे रोग ताणे आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले. आमचे रोग आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले. आमचे रोग आमचे रोग ताणे आपणाचेर घेतले आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. आणि आमची पिडा शिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. आणि आमची पिडा शिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. आणि आमची पिडा शिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. आणि आमची आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. आणि आमची पिडा आणि आमची पिडा शिडा ताणे वावयली. आणि आमची पिडा ताच्या गायदोरी आम्ही बरी जाल्या. ताच्या गायदोरी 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 बरी जाल्या. हालेलुया, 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 हालेलुया. हालेलुया. कोणा कॅन्सर असा मुखारया, जांफर कोणा किडनीची समस्या असा मुखारया, डिस्काची समस्या असा मुखारया, जांफर चलोंक जायना, इवन गांठीन कठीण फटाफट जा नी रिप्लेस करीचे म्हणून मुखार येवळा. येवकरिस्तान जेजूच्या मुखार येवळा. येवकरिस्त सकत अनुभव करेवळा. येवकरिस्त पदवी अनुभव करेवळा. तुझ्या दोळा दिसना मुखार येवळा. जांफर गैरे गैरे दिसा शाय म्हणल्या बरी आसा, दोळ्यान फुलायला प्रत्येक जण उभ्या मुखार येवळा. उभा राव आणि मुखार येवळा. कितें सुमेची सकत अनुभव करेवळा. ताच्या गायदोरीतून बरी जाते, बरी जाले. ताच्या गायदोरीतून बरी जाले, बरी जाले, बरी जाले. कोणा पाठीच्या कानाचे ऑपरेशन म्हणला ये जेजूच्या मुखार येवळा. कित्याक त्या सुमी असाध्य म्हणलें की तेंच ना. उलो मार त्या सुम्या मुखार मनशाचे तात्कालिक मागणे जावन आसा. म्हणजे मग मनशाचे उलोवणें तात्कालिक जावन आसा. देवाचे उलोवणें ते खरें जावन आसा. जे देवान जे कितें बासयला तो तुका दिवंक आशेवन आसा. जेरोमे चॅप्टर 30 वर्स 17 म्हणटा की हांव तुजी पिडा बरी करतलो, हांव तुजे गाय पेकयतलो आनी तूं गुण करतलो, आनी तूं गुण करतलो, आनी तूं गुण करतलो, आनी तूं गुण करतलो. जेरोमे चॅप्टर 17 वर्स 14 म्हणटा की सर्वेस्पर म्हाका बरो कर आनी बरो जातलो. तोंड दुखते कांटीन म्हणून सुरू कर, म्हणून सुरू कर, म्हणून सुरू कर. दोळे दांपणी म्हणून सुरू कर. त्या दाळ तुजी पिडा तो निकळून वेता ती कळोवंकच कळना. जांफरो पीसीओडी प्रॉब्लेम जांफरो आज गर्भान फायब्रोड आसा जांफरो, ट्युमर आसा जांफरो, जांफरो काही शिष्ट जांफरो गांठ आसा जांफरो, जांफरो शिरेचे प्रॉब्लेम खातीर चलोंक जायना, हात वयर मारूंक जायना जांफरो. सगळे तुजी पिडा अस्कत घे जेजूच्या मुखार. तुज्या घरान खेस्तांव चलता आज गौ सांबळ जाला, बायलू सांबळ जाला. झगडी जाग्या खातीर वांट्या खातीर हर एक घडी झगडी आसा. आज झगड्याचो आत्म देवसराची पदवी आमकां आमचे कुटुंब सोड पयस सरोन दिया वेळा हर एक भाव भयणीक समेची दैवी अनुभव करचो वेळ जावं आसा. आल्तारचे भावारी जेजूच्या भावारी आज कोण उबे रावलाय तूं खाली हातान पाटी वसूंक नसो, नसो, नसो. कित्याक जेजूच्या भोंवतणी उबे रावली हर एकली भाव भयणी बऱ्यापण जोड घेवन गेली. 12 वर्सां रक्तस्त्रावाची स्त्री बऱ्यापण अनुभव करून गेली. प्रत्येक कोड्याच्या पिड्यान कसलो व्यक्ती जेजू लगे आयलो तो बऱ्यापण अनुभव करून गेलो. तो सेम जेजू या उंड्याचेर हजर आसा. सेम जेजू, सेम जेजू या उंड्याचेर हजर आसा. ताची सगत मागून घे, ताची सगळं अनुभव कर, अनुभव कर, अनुभव कर. तू बावरतान घट जाय वेळा, बावरतान घट जा. 38 वर्सां ताळे पडून असतो व्यक्ती प्रत्येक जेजू तायले गेल्ल्या वेळा संपूर्ण गुण झाला. तो तसू जेजू, तसू जेजू पातये, पातये, पातये. जांफरो तुझ्या गोवान जायते दुखायला, शेजारान तुका दुखायला. जांफरो काळजां जायते वचे घेवन हांगा आयलाय. जांफरो कितल्या पडी ज्यूस नाका म्हूण चिंतलाय. आज तो जेजू तुका सोडयते आसा, तो जेजू तुका बरें करता आसा, तो जेजू तुका पुसता आसा. तो जेजूक सांग रडो जेजू म्हण उलो मारे वळा. जेजू, जेजू, जेजू उलो मारे वळा. जेजू, जेजू उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मार, उलो मारते राव कांटीन उलो मार. भारती म्या बरी उलो मार, उलो मार. भारती म्या दोळा दिश्ट मेळटा बरी आनी सोडून आतां उलो मार, उलो मार. दोन्ही हात वयर भार जाता जाल्यार तुका कशें मागूंक जाय तशें माग.
माग या वेळा कंटिन्यू मागा जेसू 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 आम्ही तुझ्या लगे आई लावून जेसू तुझ्या लगे आई लावून जेसू जेसू उला मारते राव काही तू शिष्ट असा गांठ असा जे कोणी त्या बाहेर सून या वेळा अस्का झाली शिरो घट जाऊ द्या वेळा अस्का झाली शिरो घट जाऊ दी ताच्या किरणात तुका भलाकी मेळटा असा ताच्या किरणां कोणी रडो दिवसा कोणाकी पडे नका तुम्ही कांटीत उला मारते रवा तांगते आवाज बाहेर कडे उला मार शकरा बांतर मारे मक्रांतला ಸಮಯಕ್ಕೆ ಸಕತ ಜೀವಿತ ಒಳನುದಿ ಒಳ ದೇವಸರ ಅಧಿಕಾರನ ಒಳ सोड योचनावा योकर सगत स्पर्श करू दी दैवी सगत स्पर्श करू दी त्याच्या किरणा बलाकी असा जेजूच्या किरणा बलाकी असा बलाकी देवसरा योकर मग रावंग साधना पिढ्याच्या आत्म्या काळकाच्या पदवे उसामळच्या सत्ते इरारा बेजर हाडेला खट्या स्पिरिता आज योकर मग रावंग साधना कांटिनूला मारा वरती दैवी सगत देवन येते असा वेळा जेजू घेतलेला हात लावून तुझ्या मध्ये येते असा अनबोकर वेळा अनबोकर वडे मुठेराव जेजू तुझ्या मध्ये येत असा आपवडता असा जेजू स्पर्श करता असा जेजू तुझ्या मध्ये येते असा शराबाराबा तारा मारे जेजू गुला मारलो कोणी खाली आता वेसो ना जेजू गुला मारलो हर एकलो बरोबर झोन घेता कंटिन्यूला मारते राव रते जेजू तुझ्या आईला कोण निराशपणे पाठी बसून आ जेजू समाधान दी जेजू खंत पैस कर जेजू त्याची खंत पैस कर जेजू त्याच्या मध्ये खंत पैस सुधी वेळा जेजू चौदा सणाच्या पायाच्या गाठी जेजू बसवून वेळा वेळा तू दुपार वेळा तुझे पाय फोल्ड करा वेळा फोल्ड कर जेजू चरवा जेजू म्हणते तुझे पाय फोल्ड कर साफर तुका दिमी मारून जाऊ नसते आज जेजू घटाई देते असा ओला मारते राव प्रत्येक तुझ्या गर्भात भुरग्याची प्राप्त मागे वेळा क्लेम कर जेजू माझं गर्भ आशीर्वादित कर तुझ्या मध्ये असा त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं हालेलुया होसाना त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं अनुभव कर त्याचे सगळं अनुभव कर जेजूचे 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 सगळं अनुभव कर वेळा अनुभव कर आज योकर सगळं अनुभव कर योकर पदवी अनुभव कर अनबॉकर समेचे सगळं अनुभव करे वेळा अनबॉकर समेचे सगळं अनुभव कर दैवी सगळं अनुभव करे वेळा
पत्त्या म्हणून शकतो ते मुठपाचा भाई सोडून दे बळा या घडी आपण गुण कर जेजू तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे बळा जेजू तुझ्या घर ऋणाचा सुटका सोडून दे बळा जेजू आपण गुण कर हालेलुया सगळं बंद कर दे सुटका म्हणून तुका आवडा साफर उभे राहून जायना जेजू तुका सगळं नवेला बळा जेजू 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 हालेलुया होसाना जेजू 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 आशीर्वाद आई लव जेजू तान्यान आई लव जेजू तुझी कृपा दे मन जेजू रक्त नितळ कर जेजू रक्त नितळ कर जेजू जेजू हात लाय हात लाय हात लाय हात लाय जेजू तो सरपोजवेदार जाऊन असाय म्हणा जेजू तो सरपोजवेदार सगळे मिळून जेजू तो सरपोजवेदार जेजू जेजू तू सरपोजवेदार जेजू जेजू तू सरपोजवेदार जेजू तू सरपोजवेदार जेजू तू सरपोजवेदार सगळे म्हणा त्या सरपोजवेदार आराधना कर म्हणा तू सरपोजवेदार ताज्या किरणा भला की असा जेजू तू सरपोजवेदार जेजू तू सरपोजवेदार जेजू तू गुण करना जाऊन असाय जेजू तू गुण करणार जेजू तू गुण करणार जेजू तू सरपोजवेदार जेजू तू सरपोजवेदार जेजू तू सरपोजवेदार त्यांनी हात जोडून म्हणते रावळा जेजू तू सरपोजवेदार जेजू तू सरपोजवेदार जेजू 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 तू सरपोजवेदार जेजू जेजू तू सरपोजवेदार हालेलुया हालेलुया होसाना गुण कर जेजू हालेलुया होसाना हर एक सगळं अनुभव करून जेजू हर एक सगळं अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे अनुभव करू दे वेळा तुझी पदवी अनुभव करू दे जेजू तुझी पदवी जेजू हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया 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 होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया होसाना हालेलुया महिमा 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 पदवी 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 हालेलुया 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 पाय फोल्ड करून जायनातल्या सुमार 14 जणां पायान बोळनातल्या सुमार 14 जणां योगरिस्तांतली यावेळा सकत वळून येयला त्यो कुडीन मात्र नाही तो कंप्लीटली बरेपण तो पाय फोल्ड करून पळय जस्ट एक पाय उबे कर आणि एक पाय उबे रावन पळय चेक कर जेजू तुका बरेपण लाभयला येवकरिस्तान जेजू तुजो रायट हात वयर भरून साक्षीदार जा तो रायट हात वयर भरून येवकरिस्तान जेजूक साक्षीदार जा कोणाशे बोगळा हात आलय बस सुमार 25 वैरी आसात जरान ताळे पडून जेजू अर्घा दिव्या जरान अर्घा दिव्या हालेलुया
म्हज्या मगाच्या एवकरिस्ट आराधनाच्या वेळा सुमार 7 जाणां पाठीच्या कानात दूख आसलो आनी पाठ अशी दुखताली की नाका हांगा बसया म्हूण बगताले नाकाच नाका एक घरा या म्हूण बगताले बट जेजू तुका ह्या वेळा कंप्लीटली बऱ्या पडला पयला कोणाक ते रायट हात वयर बरा नेट वयर बरा नेट वाव प्रेज द लॉर्ड ताळया पेटोवन जेजू अर्घा दिवया जोरान एवकरिस्ट जोरान ताळया पेटया जोरान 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 हालेलुया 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 हांगा येता सगळो आंग हुलप आसलो तुजो बट ह्या वेळा तुज्या आंगा एसी फिट केला थंड आसा कूल आसा म्हळ्यार कांयच प्रॉब्लम्स ना अशें बघून आसा तुज्या आंगांत हुलप सगळो गेला जेजून काडला अशें तूं बगला जाला तो रायट हात वयर बार समाधान तुका झाड एकल्या जेजू हात लायता आसा तुझ्या भयण जेजू आशीर्वाद केला आसता खाली आता नासतो नाही ऋण आता सुटला पाहिजे आसा हालेलुया सांग वडा मोण्या वडार दुनिया भरभर म्हणतो राव हालेलुया हालेलुया आपण गुण कर जेजू आपण जेजू आपण गुण कर जेजू Jesus, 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 Jesus. Call upon the name of Jesus. Jesus, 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 दोन्ही हात तुझ्या तकल्यार दवर जाता जाल्यार तुझ्या माथ्याच्या केसां बांयची नाक्षीपर्यंत कितें पिडा आसा सगळी एवकरिस्तांतल्या मुळांत पडोवन दी आनी जेजूची दैवी सकत जेजू म्हज्या माथ्याच्या केसां बांयची नाक्षीपर्यंत तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर म्हाका पवित्र कर वायटांतल्यान म्हाका निवार अंतराच्या काळोखाच्या वायट सकत म्हाका सुटकला पळय तुझ्या रक्तान म्हाका नितळ कर जेजू आशीर्वादीत कर बेसांवांनी भर म्हणून आम्ही जाणकले म्हणे सोम्या जेजू सोम्या जेजू सोम्या जेजू म्हज्या माथ्याच्या केसांत हांव पांयाची नाक्षी पर्यंत आसर सर पिडा कावळचणी भिरांत अस्कत काय असमाधान उड्या पोट अडकळ्यो हिराराय सगळे पयस सरून दे हालेलुया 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 जेजूच्या नावान जेजूच्या नावान हांव हुकम घालता हुकम घालता सर पिडा अस्कत काय उड्या पोट अडकळ्यो हिराराय म्हजेतान पयस सरून दे म्हजेतान पयस सरून दे म्हजेतान पयस सरून दे हालेलुया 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 राईट हात आमचा वयर बारया
लेफ्ट तुमच्या काळजात धरूया सगळे म्हणे सम्या जेजो सम्या जेजो, सम्या जेजो सम्या जेजो, या हातानं या हातानं हांव मागता म्हज्या भुरग्यांचेर म्हज्या कुटुंबाचेर म्हज्या कुटुंबाच्या सणाचेर जेजो जेजो सगळ्या वाईटात हांव सगळ्या वाईटात हांव सगळ्या बंदगणीत हांव आमकां सुटका प्राप्त जावं दे हालेलुया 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 दोन्ही हात आमचे वयर उभारया एकडी ल्हानसो मोठो प्राचित करया म्हणजे मग फला आणि परवाच्या दोन्ही कन्व्हेन्शन क्रमांक घ्या पाऊस ह्या सुद्धा पडना जाऊच्या खातीर मात्र नाही 2 दीस हारी नील बाबून येवच्या खातीर हर एकली बाबून पिडेत जावन कष्ट जावन वायट जावन जण सुटका आनी सडवण जोडून घेवच्या खातीर मागया आमचे भुरगे तरणाटे पवित्र आत्म्यान भरच्या खातीर सगळे दोन्ही हात वयर भरून सगळे स्तुती कर म्हणजे हालेलुया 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 जेजू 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 तुझ्या रक्तान श्रमात प्रमात प्रमारी मुखांतरा रक्तान नितळ कर रक्तान नितळ कर हे 2 दिवसा आशीर्वाद अभ्यासावा देवनावदी हारी लोक योगरस बोलतले समोर जाऊ दे तू आराधना करो स्तुती करो हालेलुया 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 नमान कृपा मरलेले समिती संघादा श्राम देव आणि सदैव फादर जेजो तुम्ही पैस स्वात राहिलात कोणाचे लँड सेल जायनातलो 2 जाण लँडाचे प्रॉब्लेम जेजो पैस करतलो मुकऱ्या दिसांनी दिवंक काडले त्या जाग्याचे पैसे तुमकां फावत जातले हालेलुया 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 सुमार 18 जाणांक हांवें बक्षीचे म्हणले तुमच्या मुतींत आज एक पातयणी आयला आणि बक्षीचे काळीज देवान दिला आज बक्षिया वरती सकत तुम्ही अनुभव करने तला हालेलुया किती इले तीक कलसी एसिडिटी जातला देन पर बरे जेवले तुका एसिडिटी ना गॅस्ट्रिक ना जिजून कंप्लीटली बऱ्या पडला बेला कोणाक ते राईट हात वयर बऱ्या नेट वयर नेट अशें हाले हात हाले कोणा बरें मोर देन 10 जाणांचे मिसळ ताळे पेटन आमी जेजू अर्घा दिवया हालेलुया हांगा येताना कठीण तकलीफ फडाफड असले आणि दोळान काळो कायल्या बरे बघतले तसल्यांक जेजून आपण बऱ्या पडला बेला कोणाक ते नेट हात वयर बरा प्रेजरा ताळे पेटन जेजूक आमी अर्घा दिवया हालेलुया हालेलुया सकाळी ताण येदळ पर्यंत जायती बेसांवां तुवें जिवितांत जेजून देवा खंयची ना खंयची बेसांवां कितलो बऱ्यापणी सकाळी येदो म्हणशी लाभला तुमचो रायट हात वयर बरा नेट सगळ्यांक जेजून आपड लागे इल्ले हात हालया पळय वा प्रेज द लॉर्ड जेजू जोरान ताळये पेटन अर्घा दिवया जोरान हालेलुया हालेलुया तुमकां बरेपण मेळ्ळां वयाना तुम्ही कितें करूंक जाय फाल्यां येतना फाल्यां येतना एकला घेवन येवंक जाय हालेलुया आज राती एक आमच्या दाना मन बरे फाल्यां आनी परवा चित्र मागोवंक जाय हालेलुया प्रेज द लॉर्ड म्हणजे युट्यूबार आसले जण एकल्या बाबण्या जेजून वरती आशीर्वाद हजारो बाबण्याचे मागणे आज तुमकां पावला हजारो उपास आज तुमकां प्राप्त जाला मोगाचे न्हू देवाच्या उतराचेर आणि येवकरस बलवंत जावं राव हालेलुया तिनी दिसा तुमचे हजारो लोक मागता उपास करणं आणि तिनी दिसा हजारो लोक विनंती करता या 3 दिसा वरती सकत येवकरीस जाता तुम्ही अनुभव फाला तुमच्या पुताक दुयेक आणि पूर्व विशेष मागणे तरणाट्या खातीर आसतले हालेलुया सगळे आमी दिमी घालया निमाणे बेसांवाक आमी तयार जावया येद्या वडा सक्र Sacramenta sastav naman karuya purvilyatya rupa budla novyuriti adarya salvon vecha अस्कत विश्व्या पावार्ताचे बोल दिव्या जसे बापाक तसेच पुताक उल्हासाने स्तुती जावं पूर्वी महिमा सस्नाक एकस्ताळ्यान हसिता तुका दोगांय शास्पिरितान समसामी नावार्ता
आमची तकलीफ भागोवया त्या जेजू मुखार. जायरसच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये. जाकेवाच्या घरा आयिल्ले जेजू म्हज्या घरा ये जेजू ये. जेजू घेवन तुमच्या घरा वसा. जेजू घ्या ताची बेसा ताची कृपा. Arga tuka sumia Jesu. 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 Hallelujah. Hallelujah. Voices 2000 TV.